छत्तीसगढ़ विधानसभा से लगे हुए दोंदे अउ मटिया गांव म अवैध स्टोन क्रशर के चलत हे अवैध खुदाई। गांव वाले मन ह प्रशासन से कार्रवाई के करिन हवे मांग। छत्तीसगढ़ विधानसभा भवन से केवल 8 से 7 किलोमीटर दूर बलौदाबाजार रोड स्थित दोंदे और मटिया गांव में अवैध चूना पत्थर के खुदाई के काम लगातार बढ़त जात हे। यहाँ अवैध चूना पत्थर खनन करने वाला मन के हौसला इतना बुलंद है कि ड्रिल मशीन से होल करके, भारी विस्फोटक सामान के उपयोग करके भी यहाँ ब्लास्टिंग करके भी पत्थर के काम चलाए जात हे। मटिया स्थित क्रशर संचालक के देखरेख में अवैध खनन के काम धड़ल्ले से चलत हे, जेमे गांव के युवा मन भी उनकर सहयोग करत हें। इस संबंध में प्रशासन से शिकायत करे जा चुके हे, लेकिन एकर बाद भी अभी तक कोई कार्रवाई नहीं होए हे। क्रशर के संचालक के बिना पर्ची के लोगन मन पत्थर खरीदत हें और स्वयं के वाहन से एकर उपयोग करके हर दिन हजारों टन चूना पत्थर के अवैध कारोबार के संचालन यहाँ होवत हे। इस संबंध में भारतीय जनता युवा मोर्चा के धरसीवां मंडल के पूर्व उपसरपंच और धरसीवां मंडल के प्रभारी सूरज टंडन ह प्रशासन से मांग करे हें कि क्रशर संचालक के खिलाफ कानूनी कार्रवाई जल्द से जल्द शुरू करे जाए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।